जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के कर्री ब्लॉगर संगवारी हो। आशा करता हूँ यार कि आप सब बढ़िया हो, है कि नहीं। तो संगवारी हो, बहुत दिन हो गया यार, मोर ब्लॉग नहीं आते, तो सोचे हूँ कि आज ब्लॉग बनाओ का ऐसे करके। तो संगवारी हो, हमर मोहल्ला में ना आज बहुत ज़्यादा भीड़ है। काबर हमर मोहल्ला में आज चौकी है, हाँ चौकी है ना, तो फिर मैं सोचे हूँ इतना भीड़ काबर है ऐसे करके। तब ब्लॉग बना के तो वो नहीं रहिस यार संगवारी हो मोर मन, लेकिन अब देखे हो ना भीड़ ला तो फिर बनाना पड़िस हे। तो मैं आप मन ला लेके चलता हूँ कि कैसे भीड़ है, का हाल चाल है, ओला पता करथन संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन ला लेके चलता हूँ, ये दे आगे हन, का ये माहौल कैसे है तेला देखथन। हाँ भाई, चलो कर्री ब्लॉगर। हाँ, कर्री ब्लॉगर, thank you, thank you भाई। तो संगवारी देखो, माहौल बहुत ज़्यादा अच्छा तगड़ा है। बहुत तगड़ा है। तब संगवारी हो, का है माहौल, का है ओला देखथन संगवारी हो। आप मन देख सकते हो, भीड़ एकदम बहुत ज़्यादा है। तब का है ओला पता सब बंद करो, कहाँ थे? ब्लॉग में डाल। नहीं है कहाँ है? कर्री ब्लॉगर। तो जैसे कि संगवारी हो, हमन ला पता चलिस हे कि धौरा भाठा ना जी? धौरा भाठा नहीं, मुरेंगा। मुरेंगा है ना? अच्छा, मुरेंगा के मन आए हे कि ओकर यहाँ शराब बेचथे ना, तेला बंद करवाए बर आए हे। मतलब वो कौन सा, का बोलथे रे, ब्लैक? ब्लैक। ब्लैक। ब्लैक नहीं जी, का ओला का बोलथे? ड्रिंक। दुकानदार, व्यापारी। मुरेंगा। मुरेंगा में ब्लैक में दारू बेचथे ना संगवारी हो, तेकर लिए बहुत गाँव के मन आए हे चार पाँच ठो ट्रैक्टर में। तब वो ट्रैक्टर में आए हे ना, तब यहाँ ओकर सेती जमा हे कि हमन ला पता नहीं रहिस संगवारी हो कि इतना, मैं बताऊँ ना आप मन ला कि पता करथन इसे करके, तब पता करे हो ना, तब ये पता चलिस संगवारी हो कि मुरेंगा के हरे इसी के। अब ये दोस्त मन ज़्यादा जानही, यही मोहल्ला के हरे, तो भाई का कितनी भीड़ है, कुछ बता सकते हो? हमन ला गोठियाए नहीं आए सर, एको कनक। नहीं तो ये भीड़ का सेती हे, कहाँ, कौन गाँव के हरे, तेला पता? दारू बेचथे कि क्या है का? हाँ, कौन गाँव ला आएगा? ये मुरेंगा का हरे का थे। अच्छा। आप मन कुछ जानकारी बता सको सर? अरे भैया, मुरेंगा का आदमी ये दारू बेचत हे कि रिपोर्ट लिखाए ला हे जी। अच्छा, मतलब ना, इसने करवाए ला हे कथे बंद करा। हाँ, बंद कराना इसी के। का है, गाँव वाला मन बिगड़त हे इसी संगवारी हो। हाँ सर, लोग लइका मन घलो बिगड़त हे। हाँ। एकर सेतन अउ गाली गलौज चलथे कथे मोहल्ला मन में, गली मन में, ठेला मन में, हाँ, हाँ। नशा पान करके, हाँ, हाँ। एकर सेतन रिपोर्ट लिखाए ला हे गा। अच्छा, तो जैसे संगवारी आप मन ला पता चलिस ना कि ये मन मुरेंगा के हरे है ना जी? हाँ सर। मुरेंगा के हरे, अबे लइका मन सब पूरा भीड़ लगा दे, माहौल अच्छा है संगवारी हो। वैसे तो चार पाँच ठन ट्रैक्टर में आए संगवारी कम से कम। वाह, काला बतान भैया, तोला हमन पूरा कचाकच आदमी मन भरा का है गाय गरु कस। खतरनाक भीड़ है बे। बोलो। कि आज हमारे गांव में शराब बंद वाला। साले बाहर लेकर तो मन। तो संगवारी हो, जैसे कि यहाँ आए रहे हो ना, ओकर निर्णय पूरा हो गए। वो मन ह दारू बेचत रहिस ना अवैध रूप से, ओला बंद कर देता। वो मन ह रेती खनन होत ना, ओकर वजह से मन ह यहे रखे रहिस संगवारी हो मीटिंग। तब वो ह मीटिंग में साफ बोल दिस कि जो करना है कर लो, मैं ह दारू बेचहूँ, ऐसे करके बोल रहिस हे। तब मोला बताइस हे अभी सामने ओकर सियान ह उहाँ के, तब वो वैसने बोल दिस संगवारी, तेकर उनके जी खौला गे। तभे मन ह ना आए रहिस हे ते चौकी। तब वो निर्णय होए कहाथे, काली जाबो, ऐसे बोलत हे। अउ ट्रैक्टर में बढ़िया से आदमी आए हे भाई, उहाँ के पूरा गांव भर के आदमी आए हे। हाँ, तब अभी तो रात हो गए संगवारी, अब सकले नहीं चिन्हात हे महूँ बिलवा आदमी। अउ एक ठो बात बता दूँ, मैं 2-3 दिन हो गए नहाए नहीं रहे हों, तो आज नहाहूँ घाम उतना। हाँ, ये दिया उतना मन नहीं नहा रही ना रे। हाँ, नहीं नहा रहे। जाड़ के सेती नहीं नहा रहे हो ना? हाँ, नहीं नहा रहे। ये दे, हमन नहीं नहा रहिस हे, कैसे करबे? जाड़ लागथे ना, दे दे आज घाम उइसने तब एक कन बढ़िया लागिस हे। बढ़िया लागिस। हमर धान, हाँ, अउ जरई आ गे रहिस यार, हमर धान हो करके। आप मन तो ब्लॉग में देखो, वो गायत्री मंदिर के धान ना जरई आ गे रहिस हे। तब ओला झुको उखो के मस्त एक तीर में करे हन। अउ का है, अब देखथन संगवारी हो मन ह, वहू मन घर निकलने वाला है, ट्रैक्टर में आवत हे। तब अगले वीडियो में मिलबो संगवारी हो, आप मन बने रहो और चैनल लाइक सब्सक्राइब करो यार।